से सुनी लो कैसे। सब कर खुनवा सब कर खुनवा एक ही रहउए सब कर खुनवा एक ही रहउए घर माया लगा लगा बच्चा कर्म के अनुसार विधाता भाग लिखलन। सुनी ये दुनिया में कोई जोगी कहता कि माई बाबू के मत बिसरी हाय भैया लोग, भगवान से भी बड़ा माई बाबू होलन। कैसे केहू बाबू